अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, वेलकम बैक टू अनदर लेक्चर। आज के लेक्चर में हम एक्सरसाइज 2.3 को सिंप्लीफाई करेंगे। तो लेक्चर शुरू करने से पहले अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को प्रेस कर लें ताकि मैंने आने वाली हर वीडियो आपको पहले मिल सके। आज का टॉपिक है वो है रोज एंड कॉलम ऑपरेशंस। रो और कॉलम ऑपरेशन, ये हमारा टॉपिक का नाम है। सो ये याद रखिएगा क्योंकि 2.3 और 2.4 में भी इसका कहीं ना कहीं इस्तेमाल होगा। 2.3 तो सारे इसी से ही सॉल्व हो गई, लेकिन 2.4 में भी कहीं ना कहीं इसका इस्तेमाल होगा। तो रो ऑपरेशन पहले ये बहुत ही ज्यादा इजी है। अब देखें, इससे पहले वाली एक्सरसाइज में आप इसकी प्रैक्टिस कर चुके हैं, क्वेश्चन सॉल्व हो गए हैं, लेकिन यहाँ पे चूंकि थोड़ी सी कंडीशन जो चेंज हो गई हैं, उन कंडीशन के चेंज होने की वजह से क्वेश्चन का पूरा जो बिहेवियर है वो भी चेंज हो गया। तो पहले हम देख लेते हैं कि रो ऑपरेशन क्या होते हैं, फिर कॉलम ऑपरेशन क्या होते हैं, तो इसमें कौन सी चीजें अप्लाई करनी पड़ती हैं। इसके 3 स्टेप हैं, बस वो 3 स्टेप जो है आपने एक दफा लाजमी अप्लाई करने हैं, और उसके अलावा जितनी दफा जरूरत हो तो आप अप्लाई कर सकते हैं। कम से कम एटलीस्ट 1 टाइम आपने लाजमी अप्लाई करना है अगर आप रो ऑपरेशन कर रहे हैं या कॉलम ऑपरेशन कर रहे हैं। सो नंबर 1 फर्स्ट क्या है, इंटरचेंजिंग एनी 2 रोज। इंटरचेंजिंग एनी 2 रोज, यानी किसी भी रो को चेंज करना आपने लाजमी चाहिए। रो 1 को रो 2 के साथ, रो 2 को रो 3 के साथ चेंज करना है, ये काम आपने एक दफा लाजमी करना है। नंबर 2 क्या है, मल्टीप्लीकेशन ऑफ अ रो बाय अ नॉन जीरो स्केलर। मल्टीप्लीकेशन ऑफ अ रो बाय एनी नॉन जीरो स्केलर, यानी किसी भी एक रो को आपने किसी एक नंबर से लाजमी, नॉन जीरो का मतलब क्या है कि 1 2 3 -1 1/5 1/3, किसी भी एक नंबर से लाजमी आपने मल्टीप्लाई करना है। ये इसकी दूसरी वैल्यू है, यानी दूसरी कंडीशन है। कंडीशन नंबर 3 क्या है, एडिशन ऑफ एनी मल्टीपल ऑफ वन रो टू अनदर रो। तो ये बेसिकली आपके पास 7 प्रॉपर्टी नंबर 7 जो थी वो इसी तरह की थी। सो ये मैं चले लिख देता हूं, एडिशन of any multiple of one row to another row। ये कह रहे हैं कि आप किसी एक रो के साथ एक नंबर मल्टीप्लाई करें, तो मल्टीप्लाई करने के बाद वो डायरेक्ट किसी दूसरी रो में ऐड कर दें, बस ये कह रहे हैं। ये इसका क्या है, आंसर समझ लें, इस तरह से आप कंडीशन समझ लें। अब देखें, मैं थोड़ा सा लिख के समझा देता हूँ कि हमने करना क्या है इसमें, यानी जो ऑपरेशन आपने पढ़े हैं तो इसमें क्या है। ये होगा कि R1 इंटरचेंज R2, इसका मतलब यह होगा कि R1 को R2 के साथ चेंज कर लें, या R2 को चेंज कर लें R3 के साथ। सो इंटरचेंजिंग के लिए ये वाला साइन इस्तेमाल होगा। ठीक हो गया। नेक्स्ट क्या है, मल्टीप्लाइंग अ रो बाय अ नॉन जीरो, यानी के मल्टीप्लाई बाय R1 होगा या के मल्टीप्लाई बाय R3 होगा। तो इस तरह से हमने क्या करना है, उसको किसी भी नंबर को हमने रो के साथ मल्टीप्लाई कर देना, सिंगल रो के साथ। ठीक हो गया, ये सेकंड कंडीशन। थर्ड कंडीशन के अंदर क्या होगा कि आपने किसी भी एक रो के साथ कोई नंबर, यानी जिस तरह से ये मल्टीप्लाई कर रहे हैं तो हम क्या करेंगे, R2 प्लस के R3, यानी R3 के साथ के को मल्टीप्लाई कर रहे हैं, कोई भी नंबर है यहाँ पे, और वो ऐड हो जाएगी डायरेक्ट किसके साथ, R2 के साथ। तो जो हमें वैल्यू मिलेगी वो होगी R2 प्राइम, यानी जिस तरह से हम पिछली एक्सरसाइज में इसको देखते आ रहे हैं। तो ये 3 काम आपने एक दफा लाजमी करने हैं, उसके बाद आपने मल्टी टाइम उसको यूज करना है। जाहिर बात है एक्सरसाइज की जो क्वेश्चन है वो लेंथी से होते हैं, एक दफा से सॉल्व नहीं होंगे, तो आपने उसको 2-2 3-3 दफा इस तरह के स्टेप्स को यूज करना है, तो आपके पास इसका आंसर आ जाएगा। सो उम्मीद है आपको ये रो ऑपरेशन समझ आ गई होगी। ठीक हो गया। इसके अलावा इसमें एक कंडीशन, यानी एक बात है जो नहीं लिखी गई, वो असल में इसमें ऐड होनी चाहिए थी इसके साथ, तो मैं वो वैसे ही बता देता हूँ कि जब आप किसी रो या कॉलम ऑपरेशन को सिंप्लीफाई कर रहे होंगे तो इसके अंदर जो आपके पास मैट्रिक्स में वैल्यूज लिखी होंगी, यानी यहाँ पे देख लें 1 3 5 7 9 4 2 1 0,
آپ نے یہ یاد رکھنا ہے کہ آپ کے پاس جو فرسٹ ایلیمنٹ ہوگا، اس کا فرسٹ ایلیمنٹ آپ کے پاس کیا ہونا چاہیے؟ 1 ہونا چاہیے. یہ یاد رکھنا. اگر آپ کے پاس یہ 1 نہیں لکھا ہوا اور کسی اور رو میں لکھا ہوا ہے تو آپ نے کیا کرنا ہے؟ اسی رو کو اس کے ساتھ کیا کرنا ہے؟ انٹرچینج کرنا ہے. تو یہ آپ نے کنڈیشن نمبر 4، چلو میں یہاں پہ دے دیتا ہوں آپ کو سمجھانے کے لیے. یہ آپ نے کیا کرنا ہے؟ یاد رکھنا ہے. امپورٹنٹ نوٹ ہے، یہ بہت امپورٹنٹ ہے. اکثر بچے جو ہے اس چیز کو اگنور کر جاتے ہیں، پھر کہتے ہیں سر کویسچن صحیح سے سولو نہیں ہو رہا. ریزن یہ ہے کہ جب پہلی کنڈیشن جو ہے یعنی جہاں پہ 1 ہونا چاہیے آپ وہ کر ہی نہیں رہے تو پھر وہ کیسے سولو ہوگا؟ اکثر ٹیچر یہ بتاتے بھی نہیں ہیں، کیونکہ وہ ڈائریکٹ کویسچن سولو کروانا شروع کر دیتے ہیں کہ یہ جی اس طرح سے بس سولو کر لینا ہے آپ نے. تو اس میں پھر آگے اس کی ایک اور 2-3 چیزیں ہیں جو کہ یوز ہوں گی، تو پھر اس میں وہ سمجھا دیتے ہیں. ہونا یہ چاہیے کہ پہلے ہی بچوں کو بتا دی جائے کہ اس میں یہ چینجنگ ہوں گی اور اس کے علاوہ یہاں پہ یہ ویلیو کا ہونا ضروری ہے. پھر اس کے بعد آگے بچوں کے لیے آسانی ہوگی تو وہ کویسچن کو ایزیلی سمپلیفائی کر سکیں گے. تو امید ہے آپ کو رو آپریشن سمجھ آ گئی ہوگی. اب ہم چلتے ہیں کولم آپریشن کی طرف اور وہ دیکھ لیتے ہیں. تو کولم آپریشن دیکھ لیں اور سمجھ لیں. سیم وہی رو آپریشن کی طرح کی ویلیوز ہیں، بس صرف کیا ہوگا؟ کولم سے چینج ہوگا. سو فرسٹ ویلیو کیا ہے؟ انٹرچینجنگ اینی 2 کولمز، یہ کنڈیشن نمبر 1. کنڈیشن نمبر 2 اگین کیا ہے؟ ملٹیپلیکیشن آف اے کولم بائی اینی نان زیرو scalar. Number 2 and number 3 addition of any multiple of one column to another column. ٹھیک ہو گیا. تو ان کی بھی میں کنڈیشن لکھ دیتا ہوں، جس طرح اوپر سمجھانے کے لیے کر دی یہاں بھی یہی سمجھانے کے لیے بتا دیتا ہوں. کرنا کیا ہوگا؟ آپ نے C1 کو چینج کرنا ہے C2 کے ساتھ، یا C2 کو چینج کرنا ہے C3 کے ساتھ، یا C1 کو چینج کرنے سے، یعنی کسی نہ کسی طرح سے آپ نے چینجنگ کرنی ہے. نیکسٹ کیا ہے؟ K کو ملٹیپلائی کر لینا ہے C1 کے ساتھ، یا K کو ملٹیپلائی کر لینا ہے C2 کے ساتھ یا C3 کے ساتھ. اس طرح سے آپ نے اس میں چینجنگ کرنی ہے. نیکسٹ کیا ہے کہ اگر آپ نے جس طرح سے ایڈیشن کرنی ہے تو یہ ہو جائے گا C1 پلس K انٹو C3. سو کیا ملے گی؟ C1 پرائم مل جائے گی ویلیو. ٹھیک ہو گیا. تو اس طرح سے ہم نے کیا کرنا ہے؟ کولم آپریشن کو بھی اپلائی کرنا ہے. تو یہاں پہ پھر اگین بتا دوں، ایک دفعہ لازمی کرنا ہے، باقی پھر جتنی دفعہ ضرورت پڑے گی جن سٹیپس کی تو وہ ہم اس کو یوز کرتے رہیں گے. مطلب انہی سٹیپ کی مدد سے ہی بار بار یوز کرنے سے وہ کویسچن سولو ہوں گے. تو رو آپریشن کر رہے ہو یا کولم آپریشن کر رہے ہو، میٹرکس کے اندر جو فرسٹ ویلیو ہے وہ کیا ہونی چاہیے؟ 1 ہونی چاہیے. تو یہ یاد رکھیے گا. ٹھیک ہو گیا. تو بس اس میں یہی 2 چیزیں ہیں، یعنی رو آپریشن کولم آپریشن کے اندر. اب نیکسٹ سمجھتے ہیں اس کے نیکسٹ ٹاپک کو، وہ دیکھ لیجئے ذرا. سو نیکسٹ ٹاپک ہمارا ایچلون اینڈ ریڈیوس ایچلون فارم. ٹھیک ہو گیا. اب یہ ایچلون اور ریڈیوس ایچلون فارم ہے کیا؟ آپ کو یاد ہوگا جب میں نے ٹائپس آف میٹرکس پڑھائی تھی تو وہاں پہ ہم نے ایک میٹرکس پڑھی تھی جس کا نام تھا ریکٹینگولر میٹرکس. جی ہاں، ریکٹینگولر، جس میں تھا ایک اپر ریکٹینگل اور دوسرا تھا لوور ریکٹینگل. یہ جو ٹاپک ہے یہ ریلیٹڈ ہے اس پوائنٹ کے ساتھ، ریکٹینگولر میٹرکس کے ساتھ. میں آپ کو سمپل سمجھا دیتا ہوں. اس میں 2-3 کنڈیشن ویسے لکھی ہوئی ہے بتانے کے لیے کہ یہ ہونا چاہیے، تو وہ تھوڑے سے آپ کو کنفیوز کر سکتے ہیں، اس لیے میں ڈائریکٹ آپ کو سمجھا دیتا ہوں ایگزامپل سے کہ اس میں کرنا کیا ہوگا. آپ نے کیا کرنا ہے؟ آپ کو جو کویسچن گیون ہوگا آپ نے رو آپریشن یا کولم آپریشن کی مدد سے آپ نے اس طرح سے سولو کرنا ہے. جس طرح 2 3 -4 1، پھر ہوگا 0 1 5 7 0 0 0 4. یہ فار ایگزامپل ایک کویسچن ہے. آپ نے کرنا کیا ہے؟ رو آپریشن یا کولم آپریشن اپلائی کر کے اس کے اندر کیا کرنا ہے؟ ٹرائنگل یعنی ٹرائنگولر میٹرکس کی فارم لے کر آنے ہیں، اپر ٹرائنگل یا لوور ٹرائنگل. یہ دیکھیں یہاں پہ کیا ہے اس کے اندر ہے اپر ٹرائنگل. ٹھیک ہو گیا. تو آپ نے کیا کرنا ہے؟ ایک ٹرائنگل، یعنی اگر ایچلون فارم ہے تو آپ نے یہاں پہ یہ جو پرنسپل ڈائگنل کی ویلیو ہے اس کے نیچے آپ نے کیا لکھ رہنا ہے؟ اپر ٹرائنگولر میٹرکس، یعنی وہ اس فارم میں کنورٹ کرنا ہے. یہ آپ کے پاس ہونا چاہیے.
ठीक हो गया। इस तरह से आपने इसको सिंप्लीफाई करना है, ये याद रखना है आपने। नेक्स्ट क्या है, रिड्यूस इचेलॉन फॉर्म। अब उसमें क्या करना है आपने, उसमें आपने ये करना है कि जो लोअर ट्रायंगल है वो भी होना चाहिए और उसके साथ साथ क्या होना चाहिए, अपर ट्रायंगल भी होना चाहिए, यानी अपर लोअर दोनों ट्रायंगल होने चाहिए। सो वो लिख लेते हैं, रिड्यूस्ड इचेलॉन फॉर्म ऑफ अ मैट्रिक्स। ठीक है, तो ये भी मैं आपको एग्जांपल की मदद से समझा देता हूं, तो फिर आपको उम्मीद है इंशाल्लाह क्लियर हो जाएगा। ये देख लें, क्वेश्चन इस तरह से दिया गया होगा, 137954215, ये फॉर एग्जांपल क्वेश्चन दिया और आपने इसको रिड्यूस इचेलॉन फॉर्म में कन्वर्ट करना है। सो ये कन्वर्ट होके इस तरह से बन जाएगी 1000520 एंड 0। ठीक हो गया। आपके पास क्या होगा, क्वेश्चन के अंदर एक यहाँ पे ट्रायंगल बनेगा, ये हो जाएगा आपके पास लोअर ट्रायंगल, और यहाँ पे बन जाएगा आपके पास अपर ट्रायंगल। तो ये दो ट्रायंगल जिस मैट्रिक्स में आ जाए तो हम कहेंगे कि वो क्या है, रिड्यूस्ड इचेलॉन फॉर्म है। ठीक हो गया। ये दोनों काम आपने कब मतलब कैसे सॉल्व करने हैं, आपको गिवन होगा कि इचेलॉन फॉर्म में कन्वर्ट करें या रिड्यूस इचेलॉन फॉर्म में कन्वर्ट करें। नंबर 1 ये कंडीशन लिखी होगी। उसके साथ साथ आपको हो सकता है कि दिया गया कि रो मैट्रिक्स को इस्तेमाल करें या कॉलम मैट्रिक्स को इस्तेमाल करें, तो वो हम क्वेश्चन के हिसाब से देखेंगे, जिस हिसाब से कंडीशन गिवन है तो हमने उसी को ही इस्तेमाल करना है। ठीक हो गया, उम्मीद है आपको समझ आ गई होगी। लास्ट जो टॉपिक है इसका, फिर उसके बाद हम सीधे एक्सरसाइज पे चलेंगे, वो है रैंक ऑफ अ मैट्रिक्स। अब इस टॉपिक को समझ लीजिए कि रैंक ऑफ अ मैट्रिक्स होता क्या है। लेट्स सपोज दैट ए बी अ नॉन जीरो मैट्रिक्स, कोई एक ए मैट्रिक्स है जिसमें जीरो नहीं लिखे हुए। नंबर 1 कंडीशन। नंबर 2, द रैंक ऑफ अ मैट्रिक्स ए इज द नंबर ऑफ नॉन जीरो रोज इन इट्स रोज इचेलॉन फॉर्म, यानी रोज इचेलॉन यानी रो मैट्रिक्स, जो अभी हमने पढ़ी है ना, इचेलॉन फॉर्म पढ़ी है हमने, लेकिन रो मैट्रिक्स की फॉर्म में आपने करना है, रो ऑपरेशन अप्लाई करके। अब आपके पास एक मैट्रिक्स में ऐसी वैल्यूज आ गई, जिसे मैं यहाँ पे लिख लेता हूँ कि 1 3 0 7 9 5 0 0 0, ये आ गया। आपने कोशिश की, आपने ये भी जीरो बना दिया, लेकिन बाकी जो वैल्यूज हैं वो जीरो नहीं बन रही थी किसी भी तरह से। तो अब हम लिखेंगे, अगर ये ए मैट्रिक्स है तो इसका लिखेंगे रैंक ऑफ ए इज 2, यानी वो मैट्रिक्स जो नॉन जीरो, यानी जिसकी पूरी वैल्यूज क्या हो, जीरो ना हो, तो उसको हम क्या कहेंगे, उसका रैंक कहेंगे। बस ये आपने याद रखना है। कोई भी एक मैट्रिक्स गिवन है, उसके ऊपर आपने रो ऑपरेशन अप्लाई कर लेना है। रो ऑपरेशन अप्लाई करने के बाद जितनी वैल्यू जीरो हो सकती है पॉसिबल, वो सारी जीरो बना लेनी है। तो अगर दो रो जीरो हो जाती हैं तो हम कहेंगे रैंक 1 है। अगर एक जीरो हो जाता है तो रैंक इसका क्या होगा, 2 होगा। तो वो डिपेंड करता है कि क्वेश्चन कितना है, यानी उसमें 4 रोज 4 कॉलम्स है, 3 रोज 3 कॉलम्स है, तो उस हिसाब से हम क्वेश्चन को देखेंगे। सो उम्मीद है ये आपको समझ आ गया होगा। अब इसके बाद जो है मैं सीधा आपको एक्सरसाइज पे लेके चलता हूँ, क्योंकि इसके अलावा इसमें और कुछ भी नहीं है जो कि हम समझें फिलहाल के लिए। ठीक हो गया। तो अगर एक्सरसाइज में से कोई चीज आ गई जो कि इसमें हमने ना पढ़ी, तो वो हम फिर इंशाल्लाह समझ लेंगे। तो चलें जी, एक्सरसाइज 2.3 को सिंप्लीफाई करते हैं, जिसका फर्स्ट क्वेश्चन है रिड्यूस ईच ऑफ द फॉलोइंग मैट्रिसेस टू द इंडिकेटेड फॉर्म, यानी जो क्वेश्चन गिवन है उसी के साथ उसकी फॉर्म लिखी कि उसको इचेलॉन फॉर्म में कन्वर्ट करना है या रिड्यूस इचेलॉन फॉर्म में कन्वर्ट करना है। ठीक हो गया। सो मैं जो क्वेश्चन सॉल्व कर रहा हूँ वो रो ऑपरेशन की मदद से सॉल्व कर रहा हूँ। तो चलें इसको सॉल्व करते हैं। सोल्यूशन। अब सोल्यूशन में करना क्या होगा, पहला काम हमारा ये होता है कि क्या इसका जो फर्स्ट एलिमेंट है वो 1 है या नहीं है। तो मुझे नजर आ रहा है कि ये 1 लिखा हुआ है, तो इसका मतलब ये हुआ कि इसको हम चेंज नहीं करेंगे, इसको ऐसा ही लिखेंगे। सोल्यूशन चले पहले लिख लेते हैं। ये हो जाएगा 1 3 -1 2 1 4 3 4 एंड -5। अब देखें, मैंने एक दफा जो है एक स्टेप, पहला स्टेप क्या करना है कि किसी भी रो को चेंज करना है। सो मैं यहाँ पे लिख लेता हूँ कि मैं R2 और R3 की जगह को चेंज कर रहा हूँ। ठीक हो गया। वैसे जरूरत तो नहीं है, क्योंकि लग रहा है कि हमने चेंज ना ही करें, लेकिन अब एक दफा यूज करना है तो इसलिए इसकी जगह को चेंज लाजमी करना है। सो 1 3 -1 3 4 -5 2 1 एंड 4, ये हो गया। ये आपके पास एक स्टेप हो गया। अब मैं क्या करूंगा, इन वैल्यूज को, यानी ये 3 और ये 2, यहाँ पे मैं क्या कर रहा हूँ, ये तीन वैल्यूज पर जीरो बनानी है। 3 2 और 1 की जगह पे ये जीरो बनाना है। ये जीरो बन जाए तो बस हमारे पास इचेलॉन फॉर्म आ जाएगी।
اب دیکھیں اگر میں اس طرح سے کر لوں کہ میں R2 کے ساتھ مائنس کر دوں، یعنی R2 ہے نا یہ والا، اس میں سے مائنس کر دوں 3R1 تو مجھے کیا ملے گی، R2 پرائم کی ویلیو مل جائے گی۔ اسی طرح اگر میں R3 کے ساتھ مائنس کر دوں 2R1 تو مجھے R3 پرائم کی ویلیو مل جائے گی۔ یہ دیکھ کے سمجھ لیجئے گا یہ کرنا کیا ہے۔ دیکھیں 3 کو ملٹیپلائی کرنا ہے، 3 1 زر 3 ملٹیپلائی کریں، 3 1 زر 3 تو 3 1 زر 3 سے 3 ہو جائے گا، وہ اس میں سے مائنس کر دیں گے۔ اسی طرح 3 ملٹیپلائی بائی 3 3 3 زر 9 تو وہ اس میں سے مائنس کر دیں گے، پھر ملٹیپلائی بائی 3 1 زر 3 اور مائنس مائنس پلس 9 مطلب پلس 3 ہو جائے گا، تو یہ اس میں سے مائنس کر دیں گے۔ یہ جو کام ہوتا ہے یہ فرضی کام ہوتا ہے، یہ نہیں، یہ بس صرف اپلائی ہو گیا، یہ یہاں سے اریز ہو کے ختم ہو گیا، بس یہ صرف آپ نے کرنا ہوتا ہے کہ میں اس طرح سے یہ سولو کر رہا ہوں، وہ اپلائی نہیں ہوگا۔ ٹھیک ہو گیا؟ تو اب کیا کرتے ہیں، اس کی ویلیو کو فردر سمپلیفائی کرتے ہیں، یہ آ جائے گا آپ کے پاس 1 3 -1 تو اپلائی کرتے جائیں، 3 -3 3 3 زر 9 4 -9 -5 3 1 زر 3 اینڈ مائنس مائنس پلس 3 یہ آ گیا۔ یہاں پہ اپلائی کریں گے سو 2 1 زر 2 2 -2 پھر کیا کریں گے 3 2 زر 6 تو یہ ہو جائے گا 1 -6 پھر ہوگا 2 1 زر 2 اینڈ 4 + 2 یہ اس کی ویلیو آ جائے گی۔ اب اس کا آنسر آ جائے گا آپ کے پاس 1 3 -1 یہ ہو گیا 0 9 4 -9 سے آ جائے گا -5 اس کو مائنس کریں گے تو یہ ہو جائے گا مائنس کریں تو -2 آتا ہے، یہ ہو گیا 0 یہاں پہ آ گیا -5 اور 4 + 2 سے کیا ہو جائے گا 6 آ جائے گا۔ یہ اس کی ویلیوز ہو گئی ہیں۔ اب ہم نے وہ ویلیو بھی کرنی ہے کہ آپ نے کسی بھی ایک رو کو ایک نان اسکیلر نمبر سے ملٹیپلائی کرنا ہے۔ سو میں کیا کر لیتا ہوں -1 ملٹیپلائی بائی R3 سو ہم کیا حاصل کریں گے R3 پرائم حاصل کریں گے۔ دیکھیں کیوں کیا ملٹیپلائی، یہ مائنس پلس ہو جائے گا، ان دونوں کو سبٹریکٹ کر دیں گے تو ہمارا آنسر فائنڈ ہو جائے گا، یعنی یہاں پہ 0 بن جائے گا، تو اس لیے میں اس کو کیا کر رہا ہوں 1 3 -1 0 -5 -2 0 -1 ملٹیپلائی بائی 0 سے 0 +5 اینڈ -6 تو یہ کام بھی ہو گیا ہے۔ اب ہم کیا کر دیتے ہیں سمپل R3 میں پلس کر دیتے ہیں، R3 میں سمپل کیا کر دیتا ہوں R3 میں پلس کر دیتا ہوں R2 کو تو مجھے R3 پرائم کی ویلیو مل جائے گی۔ تو یہ دیکھیں 1 3 -1 0 -5 -2 0 + 0 سے کیا ہوگا 0 آ جائے گا، یہ ہو جائے گا 1 3 -1 0 -5 -2 0 5 -5 سے 0 6 یہ -6 -2 سے -8 تو ہم نے دیکھیں کیا بنانا تھا، ایک ٹرائنگل بنانا تھا اچلون فارم کے لیے، تو یہ دیکھیں یہ ٹرائنگل کی وجہ اگر اس کو میں جوائن کر لوں تو یہ ٹرائنگل بن گیا ہے۔ سو یہ اس کا کیا ہو گیا سمپل آنسر آ گیا۔ امید آپ کو یہ سمجھ آ گیا ہوگا، میں نے کچھ ہی 3 4 سٹیپ میں اس کو سمپلیفائی کرنے کی کوشش کی ہے۔ تو چلیں اس کے سیکنڈ پارٹ کو سمپلیفائی کرتے ہیں۔ اب دیکھیں اس کوشچن کو کہہ رہے ہیں کہ ریڈیوس ایچلون فارم میں کنورٹ کرنا ہے، تو ہم کیا کریں گے، ایک تو یہاں پہ اس کی ویلیو کو ٹرائنگل کی فارم میں لے کر آئیں گے اور ایک یہاں پہ بھی ٹرائنگل کی فارم میں ویلیو لے کر آئیں گے۔ تو چلیں جی اس کو سمپلیفائی کرتے ہیں۔ سولوشن پہلے لکھ لیتے ہیں گیون دیٹ، جو ویلیو گیون ہے وہ لکھ لیتے ہیں 2 3 -1 9 1 -1 2 اینڈ -3 3 1 3 اینڈ 2 یہ اس کی ویلیو ہو گئی ہے۔ ٹھیک ہو گیا؟ اب دیکھ لیں پہلی ویلیو کو، یہاں پہ کیا لکھا ہوا ہے 2 لکھا ہوا ہے، تو اس کو کیا ہونا چاہیے 1 ہونا چاہیے۔ تو پہلا کام کیا ہوگا، پہلا کام میں یہ کروں گا کہ میں R1 اور R2 کی جگہ کو چینج کر لوں گا۔ سو چینجنگ دا ویلیوز آف R1 اینڈ R2 تو پہلا سٹیپ تو اپلائی ہو گیا، یہاں پہ یہ آ جائے گا آپ کے پاس 1 -1 2 اینڈ -3 2 3 -1 اینڈ 9 3 1 3 اینڈ 2 یہ بریکٹ کلوز ہو گئی۔ تو ایک سٹیپ تو ہمارا اپلائی ہو گیا ہے۔ اب نیکسٹ سٹیپ میں کیا کرتے ہیں، ہم کسی بھی ایک رو کو کسی نمبر سے ملٹیپلائی کرتے ہیں، وہ دوسری ویلیوز میں ایڈ کر لیتے ہیں، یہ سبٹریکٹ کر لیتے ہیں۔ سو یہاں پہ آپ کے پاس اب ویلیو آ جائے گی، میں کیا کروں گا R2 -2 R1 تو ہمیں کیا ملے گی R2 پرائم کی ویلیو ملے گی، اسی طرح
R3 में से माइनस कर देंगे 3 और 1, तो हमें क्या होगी R3 प्राइम की वैल्यू मिल जाएगी। तो अब ये अप्लाई कर देते हैं, तो ये आपके पास क्वेश्चन बन जाएगा इस तरह से। सो ये आपके पास इक्वल आ जाएगी वैल्यू 1 -1 2 एंड -3। यहाँ पे करेंगे तो देखें यहाँ पे हो जाएगा 2 1s are 2 एंड 2 -2, 2 1s are 2 एंड 3 + 2, फिर होगा 2 2s are 4 -1 -4, फिर होगा 3 2s are 6 और ये हो जाएगा 9 + 6। देखिए ये माइनस है ना, तो ये माइनस माइनस +6 आ जाएगा इस तरह से। अब ये इस तरह से सेम R3 के साथ भी ऐड करने से 3 1s are 3 3 -3, फिर क्या करना है 3 को 1 के साथ 3 1s are 3 1 + 3, फिर क्या करेंगे 3 2s are 6, सो 3 -6 और ये हो जाएगा माइनस माइनस प्लस, ये देखना 3 3s are 9 और ये हो जाएगा 2 + 9। अब इससे आपके पास फर्दर इसकी वैल्यू आ जाएगी, तो ये सिंप्लीफाई होकर आपके पास ये दो वैल्यू 0 हो गई हैं। अब देखें यहाँ पे 5, यहाँ पे -5, यहाँ पे 15। अब मैं क्या करता हूँ, अगर इस रो 2 को मल्टीप्लाई कर दूँ 1/5 और 2 के साथ, तो मुझे क्या होगी और 2 प्राइम की वैल्यू मिल जाएगी, यानी जो हमने एक नॉन स्केलर से मल्टीप्लाई करना था वो वैल्यू मुझे मिल जाएगी। सो ये स्टेप भी पूरा हो जाएगा। 1 -1 2 -3 0/5 5/5 -5/5 एंड 15/5 और ये हो जाएगा 0 4 -3 एंड 11। सो अब क्या हो जाएगी, इससे वैल्यू आ जाएगी which is equal to 1 -1 2 and -3 0 1 -1 and 3 और ये हो जाएगा 0 4 -3 and 11। यहाँ तक तो सॉल्व हो गया है। अब देखें ये दो जीरो भी आ गए हैं, मैं क्या करता हूँ यहाँ पे एक जीरो लेकर आऊंगा, ये जीरो अगर हो जाता है, ये जीरो हो जाता है और ये जीरो हो जाए, तो हमारे पास जो क्वेश्चन इजीली सिंप्लीफाई हो जाएगा। तो चलें जी इसको जीरो बनाने की कोशिश करते हैं। पहले ये जीरो बना लेते हैं, ये इजीली जीरो बन जाएगा। मैं क्या करता हूँ सिर्फ R3 के साथ माइनस कर लेता हूँ 4 और 2, सो मुझे क्या मिलेगी और 3 प्राइम की वैल्यू मिल जाएगी, यानी 4 को मल्टीप्लाई कर दें इसके साथ और वो ऐड कर माइनस कर दें इससे, तो ये आपके पास आ जाएगा इस तरह से 1 -1 2 एंड -3 0 1 -1 एंड 3। सो 0 0 0 ही आता है, 0 + 0 चले लिख लेते हैं। 4 1 0 4 4 -4, ठीक हो गया। फिर ये हो जाएगा माइनस माइनस प्लस 4 1 0 4 एंड -3 + 4, इस तरह से हो जाएगा। फिर ये हो जाएगा -3 4 12 11 -12। ये समझे इस तरह से आपके पास इसकी क्या हो गई है, वैल्यू आ गई है। अब ये फर्दर सिंप्लीफाई होगा, सो ये आ जाएगा 1 -1 2 -3 0 0 1 -1 3 0 1 -1। सो ये नजर आ रहा है काफी हद तक सिंप्लीफाई हो गया है। अब देखें अगर मैं इसको सिंपल इसमें ऐड कर दूं ये वाली वैल्यू इसमें, तो ये वैल्यू भी क्या हो जाएगी, 0 हो जाएगी। सो R1 + R2, तो मुझे क्या मिल जाएगा R1 प्राइम मिल जाएगा। सो ये सिंप्लीफाई करेंगे तो ये हो जाएगा 1 + 0 -1 + 1 2 -1 3 -3 0 1 -1 3 -3 + 3, ये इसमें सिंपल ऐड हो रहा है, तो ये हो जाएगा 0 0 1 -1। ये भी 0 हो गया, ये भी 0 हो गया। तो अब आगे इसको सिंप्लीफाई करते हैं, तो ये काफ़ी हद तक इसमें 0 आ गए हैं। अब जो असल काम है वो ये है कि एक तो हमने क्या करना है, इसको 0 करना है और एक इसको 0 करना है, ये 0 बनाने हैं। तो देखें अगर मैं इसको सिंपल इसमें ऐड कर दूं तो ये 0 बन जाएगा, यानी अगर मैं क्या कर दूं R2 + R3 कर दूं तो मैं R2 प्राइम की वैल्यू मिल जाएगी, यानी यहाँ पे 0 बन जाएगा, ठीक हो गया। और दूसरा स्टेप भी अगर यहीं पे डायरेक्ट कर लें, वो क्या है कि R1 के साथ मैं क्या कर दूं माइनस कर दूं, R1 से माइनस कर दूं, किस चीज़ को माइनस कर दूं R3 को, तो मुझे R1 प्राइम की वैल्यू मिल जाएगी, यानी डायरेक्ट एक ही स्टेप में दोनों सॉल्व हो जाएंगे। तो देख लें ये कैसे सिंप्लीफाई हो रहा है। ये हो रहा है
पहले R2 में R3 की वैल्यू, यानी यहाँ से हो जाएगा। पहले तो चलें इसमें से माइनस करते हैं, 1 माइनस 0, 0 माइनस 0, 1 माइनस 1, 0 प्लस 1, ये हो गया, ये पहला काम। फिर हो जाएगा इसमें प्लस करें तो 0 प्लस 0, 1 प्लस 0, माइनस 1 प्लस 1, एंड फिर हो जाएगा 3 माइनस 1, यहाँ पे आ जाएगा 0 0 1 एंड माइनस 1। सो अब आपके पास आंसर आ गया 1 0 0 1 0 1 0 2 0 0 1 माइनस 1। सो फाइनली हमने सॉल्व कर लिया है। ये देख लें, ये हो गया आपके पास अपर ट्रायंगल और ये हो गया आपके पास लोअर ट्रायंगल। तो यही हमने क्या करना था, फाइंड आउट करना था। रिड्यूस इचेलॉन फॉर्म में क्या करते हैं, अपर ट्रायंगल और लोअर ट्रायंगल दोनों की वैल्यूज होनी चाहिए, तो वो दोनों वैल्यूज हमारे पास आ गई हैं। सो ये इसका क्या हो गया है, आंसर आ गया है। उम्मीद है आपको समझ आ गई होगी। थोड़े से क्वेश्चन लेंथी हैं क्योंकि स्टेप्स देखें कितने ज्यादा स्टेप लिखने पड़ रहे हैं। मुझे एक क्वेश्चन को तकरीबन 2-2 पेजेस पे सॉल्व करना पड़ रहा है आपको समझाने के लिए, प्रॉपर स्टेप समझाने के लिए। तो अब आपने क्या करना है, एक तो मुझे जल्दी से सब्सक्राइब कर लेना है और अपने दोस्तों से कहकर जो आपके क्लास फेलोज हैं, क्योंकि जाहिर बात है उनको भी इस चीज़ की ज़रूरत होगी, तो उनको मेरे वीडियो शेयर करें और उनसे भी सब्सक्राइब पूरे करके दें ताकि मैं इस तरह की और भी बहुत सारी वीडियो अपलोड कर सकूं। और हाँ, मुझे कमेंट में लाजमी बताया करें अगर आपको लेक्चर के अंदर कोई चीज़ नहीं समझ आ रही होती या कोई चीज़ का आपको लग रहा है कि इसको इम्प्रूव करने की ज़रूरत है, तो मुझे सजेशन दिया करें ताकि मैं फिर आगे नेक्स्ट लेक्चर में उस चीज़ को कवर कर सकूं। ठीक हो गया। तो चलें जी, इसके थर्ड पार्ट को सिंप्लीफाई करते हैं। वो भी इसी तरह का ही है कि रिड्यूस इचेलॉन फॉर्म, यानी जो क्वेश्चन नंबर इसका सेकंड पार्ट था उसी जैसा ही है, क्वेश्चन 1 के सेकंड पार्ट जैसा। तो ये वैल्यू लिखी हुई है। पहला काम क्या, देखें यहाँ पे 2 लिखा हुआ है और यहाँ पे क्या होना चाहिए, 1 होना चाहिए। तो मैं क्या करता हूँ, R2 और R1 की जगह को चेंज कर लेता हूँ, तो यहाँ पे क्या हो जाएगा, 1 आ जाएगा। तो यहाँ पे मैंने लिख दिया R1 इंटरचेंज R2। तो ये देखें ये अब चेंज होकर इस तरह से आ जाएगी 1 1 2 2 माइनस 3 1 4 1 एंड 7। अब फिर क्या करना है, हमने इसको भी 0 करना है, इसको भी 0 करना है। तो इसके लिए मैंने क्या किया, R2 के साथ माइनस कर दूंगा 2 R1, यानी R1 के साथ 2 मैंने इसको 0 करना है। अब मैं क्या करूंगा, R1 के साथ 2 को मल्टीप्लाई कर दूंगा और उसमें से ये माइनस कर दूंगा। फिर इसी तरह 4 को मल्टीप्लाई कर दूंगा R1 के साथ और वो इस R3 में से माइनस कर दूंगा। तो आपके पास ये दो वैल्यूज क्या हो जाएंगी, 0 हो जाएंगी। तो ये इस तरह से आपके पास वैल्यू आ गई 1 1 2 2 माइनस 2 माइनस 3 माइनस 2 1 माइनस 4 4 माइनस 4 1 माइनस 4 7 माइनस 8। तो ये 0 और ये 0, आपके पास ये दो वैल्यूज क्या हो गई हैं, 0 आ गई हैं। अब हमने क्या करना है, इसको भी 0 करना है, इसको भी 0 करना है और इन दो वैल्यूज को भी 0 करना है। तो सोचते हैं कि इसको कैसे 0 किया जाए। अब ये तो इसमें ऐड हो नहीं सकती। अब उसके पीछे रीजन क्या है कि ये अब दोबारा इसमें ऐड करेंगे तो ये 0 जाए, ये चेंज हो जाएगा, दोबारा से यहाँ पे 1 आ जाएगा। तो इसको तो हम दोबारा से नहीं चेंज कर सकते। और 2 को ही इसमें क्या करना है, ऐड या सब्ट्रैक्ट करके आपने सोल्व करना है। तो अब मैं क्या कर रहा हूँ, मैं ये कर रहा हूँ कि मैं इसको डिवाइड कर देता हूँ, इस वैल्यू को -5 के साथ, -5 से डिवाइड कर लेता हूँ। तो ये -5 और ये 5 क्या हो जाएगा, 1 आ जाएगा। तो यहाँ पे लिख रहा हूँ -1/5 मल्टीप्लाई बाई R2। सो मुझे क्या मिलेगी वैल्यू, R2 प्राइम की वैल्यू मिल जाएगी। तो चलें जी, इसको डिवाइड करते हैं। अब यहाँ से वैल्यू आ जाएगी इस तरह से, हो जाएगा 1 1 2 0 बाई -5 -5 बाई -5 -3 बाई -5, ये हो जाएगा 0 -3 -1। तो यहाँ से इसकी वैल्यू आ जाएगी आपके पास 1 1 2 0, ये हो जाएगा +1 और यहाँ से हो जाएगा 3/5 0 -3 -1। ये देखें ये क्लोज हो गया। अब फिर क्या करते हैं, अब हम क्या करते हैं, इसको मल्टीप्लाई कर देते हैं 3 के साथ और वो इसमें ऐड कर लेते हैं। सो क्या कर लेते हैं, R3 + 3 R2 और हमें क्या मिलेगी, R3 प्राइम की वैल्यू मिल जाएगी। तो चलें जी, इसको ऐड कर लेते हैं। ये हो जाएगा आपके पास 1 1 2 0 1 3/5। ये जब इसमें ऐड होगा तो 0 + 3 से ये हो जाएगा 0 + 0, फिर होगा 3 1 ज़र 3 -3 + 3, ये हो जाएगा 3 से मल्टीप्लाई 3 3 ज़र -1 + 9/5।
تو یہاں سے اب ویلیو آ جائے گی 1 1 2 0 1 3/5 0 0 5 1 5 تو یہ ہو جائے گا 4/5. یہاں سے یہ آپ کے پاس آ گیا. اب دوبارہ دیکھیں اب میں نے کیا کرنا ہے, اب میں نے اس ویلیو کو 0 بنانا ہے 3/5 کو. تو دیکھیں یہ کیسے 0 بن سکتی ہے, یہاں پہ 4 لکھا ہوا ہے اور یہاں پہ 3 لکھا ہوا ہے, تو اگر میں یہاں پہ اور یہاں پہ ویلیوز ایک جیسی کر دوں تو پھر یہ کیا ہو سکتا ہے آپ کے پاس سمپلیفائی ہو سکتا ہے. تو چلیں جی اس کو سمپلیفائی کر لیتے ہیں. اچھا جی اب میں کیا کرنے لگا ہوں, اب میں اس ویلیو کو 0 کر لیتا ہوں, یہ والی ویلیو. اب دیکھیں یہ کیسے 0 ہوگی, یہ 0 اس طرح ہو سکتا ہے کہ اگر میں اس کو اس میں سے یعنی مائنس کر دوں تو 1 - 1 کیا ہو جائے گا 0 ہو جائے گا. تو چلیں جی اس کو 0 کر لیتے ہیں, لیکن اگر اس سے پہلے میں یہ کر دوں کہ ان سب ویلیوز کو 5 سے یعنی کالم 1 کو 5 سے ملٹیپلائی کر دوں تو یہ 5 5 5 سارے 5 کیا ہو جائیں گے کینسل ہو جائیں گے, تو کوشچن اور زیادہ ایزی ہو جائے گا. تو چلیں جی پہلا کام کیا کرتے ہیں, پہلا کام کیا کرتے ہیں کہ 5 ملٹیپلائی بائی کالم 3 تو یہ ہو جائے گا C3 پرائم, ہمیں ویلیو مل جائے گی. اب میں کیا کرتا ہوں اس 4 کو بھی ختم کر لیتا ہوں, کیونکہ اگر یہ 4 ختم ہو جائے تو اس کے لیے اور اس کے لیے دونوں کے لیے بہت زیادہ ایزی ہو جائے گا. اب میں کیا کر لیتا ہوں 1/4 اور 3 کر لیتا ہوں, ٹھیک ہو گیا. سو یہ بن جائے گا 1 1 10 0 1 3 0 0 اینڈ 4 ملٹیپلائی 1/4. تو یہاں سے آنسر آ جائے گا 1 1 10 0 1 3 0 0 1. اب یہ دیکھیں بہت زیادہ ایزی ہو گیا. پہلے تو اب ہم کیا کرتے ہیں ان دونوں کو سبٹریکٹ کر لیتے ہیں, یعنی R1 مائنس R2 کر لیتے ہیں تو R1 پرائم کی ویلیو مل جائے گی. سو یہاں پہ میں لکھ لیتا ہوں, یہ ہو جائے گا 1 - 0 1 - 1 10 - 3 پھر ہو جائے گا 0 1 3 0 0 1. یہ آ جائے گا, یہاں سے اب اس کا آنسر آ جائے گا آپ کے پاس 1 0 7 0 0 1 0, یہاں پہ 1 لکھا ہوا ہے, یہ ہو جائے گا 0 یہاں پہ 3 اور یہ ہو گیا 1. اب اس کو 0 کرنا ہو تو کیسے کریں گے دیکھیں, ڈائریکٹ میں 2 سٹیپس کو ایک میں ہی سولو کروں تاکہ آسانی سے سولو ہو جائے. یہ ہو جائے گا R1 پلس -7 R3 تو یہ ہو جائے گا R1 پرائم. پھر اسی طرح R1 R2 پلس -3 R3 سو R2 پرائم. یہ میں تھوڑا سا چینج کر کے بتا رہا ہوں کہ ہم اس طرح سے بھی کر سکتے ہیں کہ اگر ہم نے صرف پلس کرنا ہو نا تو وہ نیگیٹو سائن کو بریکٹ میں کلوز کر کے بھی سولو کر سکتے ہیں, ٹھیک ہو گیا. تو یہ اب آپ کے پاس ویلیو آ جائے گی 1 + 0 0 + 0 اور یہ ہو جائے گا 7 - 7, یہ ہو جائے گا 0 + 0 1 + 0 3 - 3 0 0 1, یہ ہو جائے گا. تو یہاں سے آنسر آ گیا آپ کے پاس 1 0 0 0 1 0 0 0 1. سو یہ اس کا کیا ہو گیا ہے آنسر آ گیا ہے. دیکھیں کیسے آنسر یہ آپ کا ایکوریٹ ہے, آپ دیکھ سکتے ہیں ریڈیوس ایچلون فارم میں ایک یہ ٹرائنگل بن گیا اور ایک یہ ٹرائنگل بن گیا, تو 2 ٹرائنگل بنانے تھے یعنی ٹرائنگولر میٹرکس بنانی تھی, تو ریڈیوس ایچلون فارم میں یہی کرتے ہیں. امید ہے آپ کو یہ کوشچن جو ہے سمجھ آ گیا ہوگا. ہم کوشچن نمبر 1 کے لاسٹ پارٹ کو سمپلیفائی کرتے ہیں, اس کو بھی ہم نے کیا کرنا ہے ایچلون فارم میں کنورٹ کرنا ہے. سو سولوشن لکھ لیتے ہیں 1 0 -2 2 1 +1 3 2 اینڈ 3. اب دیکھ لیں یہاں پہ 1 لکھا ہوا ہے تو اس کا مطلب یہ ہوا کہ ہمیں اس کو چینج کرنے کی ضرورت نہیں ہے, تو ڈائریکٹ سمپلیفائی کرتے ہیں. اب جو پہلا سٹیپ آئے گا وہ یہ ہوگا کہ R2 پلس -2 R1 سو ہمیں کیا ملے گی R2 پرائم کی ویلیو ملے گی. اسی طرح R3 پلس -3 R1 سو R3 پرائم کی ویلیو مل جائے گی. تو یہاں پہ یہ ویلیو اس طرح سے بن جائے گی 1 0 -2 یہ ہو جائے گا 2 - 2
1 प्लस 0 माइनस माइनस प्लस 4 यानी 1 प्लस 4। यहाँ से ये हो जाएगा 3 माइनस 3, 2 प्लस 0 माइनस माइनस प्लस 3 प्लस 6। सो अभी आपके पास वैल्यू बन जाएगी इसकी 1 0 माइनस 2 0 0 1 2 5 एंड 9। अब बस देखें इसको 0 बनाना है तो आपके पास क्या हो जाएगी, इचेलॉन फॉर्म में कन्वर्ट हो जाएगी। सो अब हम कर लेते हैं कि R3 प्लस माइनस 2 R2 सो R3 प्राइम। तो यहाँ पे आ जाएगा 1 0 माइनस 2 0 1 5 0 प्लस 0 2 माइनस 2 एंड 9। देखिए माइनस 5 2 10 9 माइनस 10। तो यहाँ से आपके पास आंसर आ गया इसका 1 0 माइनस 2 0 1 5 0 0 एंड माइनस 1। सो ये इसका क्या हो गया है, आंसर आ गया है। सो उम्मीद करता हूँ कि आपको क्वेश्चन 1 के तमाम पार्ट समझ आ गए होंगे। अब आपने क्या करना है, आपने इसकी प्रैक्टिस लाजमी करनी है। देखें जब तक आप प्रैक्टिस नहीं करेंगे तब तक आपकी कॉन्सेप्ट क्लियर नहीं होंगी और आगे जो क्वेश्चन है वो काफ़ी मुश्किल हैं, क्योंकि आपने इन्वर्स फाइंड करना है इस मेथड से, तो वो कम से कम 2-2 3-3 पेज का एक सवाल है। अगर इसके ऊपर प्रैक्टिस होगी तो वो आपके लिए इजी हो जाएगा, तो इसलिए इसकी प्रैक्टिस एक दफ़ा लाजमी कर लीजिएगा। तो यहाँ पे मैं लेक्चर को एंड करने लगा हूँ। वीडियो को लाइक कर दीजिएगा और इसको अपने दोस्तों के साथ शेयर करें ताकि वो भी इससे फ़ायदा उठा सके। आज के लेक्चर में इतना ही, मिलते हैं नेक्स्ट लेक्चर में, तब तक के लिए इजाज़त दें। अल्लाह हाफ़िज़।